जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हौं कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो अभी जात हौं मैं अपन ससुराल नानू मन के साथ म। तो आप मन पूछत रहे कि दीदी तैं बिलासपुर कब जाबे कहिके, त बस वीडियो देखत रहिहा त धीरे धीरे सब पता चल जही ना। अभी सब कुछ बता दूँ त फिर आगे मजा नहीं आही। अउ चिंटू ल नानू ह बुलावत हे, मैं बोइहूँ आ जा अइसे कहिके, काबर के ओ जानथे कि मोला ज़्यादा सफ़र ह सूट नहीं करे, तेखर सेती त चिंटू ह नहीं जाथे। अउ जीतू के मोला बहुत याद आथे, ओहू रहितिस हमर साथ म त बहुत अच्छा लगतिस। अउ अम्मा मन भी नहीं जाथे, अउ अम्मा मन रहिथे ना त बीच म मस्त बइठे रहिथे, त उनकर कंधा म मैं सर रख के मस्त सोए रहिथौं। तो कोई बात नहीं, अभी चिंटू मोबाइल के मजा लेथे, तब तक आप मन सफ़र के मजा ले लेवा, है ना। अभी हमन पहुँच गे हन, अउ रास्ता म तो देखे हन मोर हालत ला। गाना चलत रहिस ना, त अच्छा लगत रहिस, बढ़िया बढ़िया गाना चलात रहिस। इमन ह पुराना पुराना गाना, अउ हंसवात रहिस हे। मोर बुआ के बेटा भी आए हे हमर साथ म, त बहुत हंसवात रहिस हे ओहा। हाँसही, बढ़िया गोठियात बतात जाही कहिके, लेकिन ध्याने, मतलब, सुनाई देत रहिस हे, लेकिन कुछ भी नहीं बोल पात रहे मैं ह। त अरे, इमन बेकार हे गा, इमन ला लाना, अइसे कहत रहिस हे मैं। अरे, दिन भर मोबाइल देख देख। तो जैसे कि आप मन ला पता है, ए समय बादर वादर करथे, है ना, अउ फिर धूप निकलथे, त बदरहा घाम ह, कतका गर्मी लगथे, आप मन ला पता ही है। तो ए मेरा कूलर चलत हे, तो कूलर के हवा मस्त सब कोई बैठे हे, नहीं मेरा जगह म, एदे सब कोई बैठे हे पूजा म, है ना। अउ मैं अउ मोर छोटे वाले ननद, एदे नाम बता। मोर नाम अंजना हे। त एकर साथ एकर सहेली, अपन नाम बता। मैं निक्की। त हम तीनों झन अलग बैठे हन पूजा करे। एदे फूल धर के। अउ ओकर से थोड़ा सा दूर म बैठे हन, मैं उपास नहीं है ना, तेखर सेती। त पूजा होई त फिर आप मन देखा नानू के चैनल में, है ना। ओदे बैठे हे नानू ह। ओदे काला रंग के साड़ी पहने। अभी आ गे हन हमन पूजा वाले जगह म, अउ मैं ह ना इहें के कमरछठ के पूजा मोला ना बहुत अच्छा लगथे। हर साल मैं ह आथव इहें, लेकिन एक साल नहीं आ पाए रहे हूँ, त अपन गाँव म भी रह के देखे रहे हूँ। तो इहाँ से अच्छा मोला उहें के लगथे, त मैं नानू ल ना उहें लेके जाथव। अउ मैं ह भले उपास नहीं हव, लेकिन कथा सुने बर जरूर जाथव। अउ मैं दूर दूर म हव, अउ काबर दूर दूर म हव, लड़की मन आप मन समझ गे हव। अभी आरती होथे इहाँ, अभी आरती होथे कमरछठ के, बहुत बढ़िया लगथे इहाँ के आरती, बहुत ज्यादा। पापा ह ए, मानो मत तक झुनझुना जल्दी। मोर आवाज नहीं आ रहा। मैं तो सोचे नहीं रहेंव कि मोला ये बात ला भी बोले ल पड़ही ऐसे कहिके, लेकिन का करबे, अपन अपन ले सब अपन अपन दिमाग लगा लगा के अलग अलग सोच लेथे, है ना। तो कहिथे नहीं, सब पाप कट जाही लेकिन मनसा पाप नहीं कटे कहिके। त भाई जेन जैसना सोचना रहिथे अपन मन ला पहिली ले ओइसने बना ले रहिथे। तो मैं का बोलव अब, है ना। तो मैं मुड़ मिसे हव, तो मैं ह बता दिए हव अपन सास मन ला, गे हव त। तो पूछिस हे के कै दिन होगे कहिके, त मैं बोले हव 3 दिन होगे हे। त बाल वाल धोए हच के नहीं कहिके, त मैं बोले हव हाँ धो लिए हव। इहाँ पूजा ना इतना अच्छा लगथे मोला कि देखे ना आप मन भी के मौसी कैसे अपन भक्ति भाव में झूम उठिस हे। ए, ए। अउ अब प्रसाद बटे के चालू हो गए हे, तो सब कोई प्रसाद झोंकात हे। अभी 6:30 हो गए, देख सकत हो आप मन, अंधियार अंधियार दिखत हे सब कती। 6:30 हो गए। कलकष्टी माता की जय। अंधियार, अंधियार। सब लोग धरे हैं ना? आओ, थारी हो। आओ कथा, आओ कथा, एक बहाना मार। अभी हमन आत हन, मतलब पूजा ले, तो रास्ता म प्रसाद दे बर आत हन, जेन मन नइ गे रिहिसे तेन मन ला। अउ हाँ, मैं बतात रहेंव ना, तब मौसी पूछिस हे कि बाल वाल धोएस कि नहीं कहिके, त मैं बोलेंव हाँ, धो लिए हँव, त कुछ नहीं होय, ऐसे बोलिस हे। लेकिन फिर भी से मैं दूरी बना के रखे हँव अउ उंखर पूजा के सामान ला बिल्कुल नहीं छुए हँव। अब घर में पहुँच गए हन, देखा कतका मस्त छोटे छोटे रंगोली बना दिए हे। ए, प्रसाद तो बड़े पापा लेके आही। ये क्या चीज है? दे होता। ये सब मार डरा तुमन ह? नहीं मार डरे हन दादा, मारे हन बेटी, मार डरा वाला थोड़ा अलग है। मैं खंगे। चिंटू कहाँ चल रहे? वो दाई सब पूजा कर। कौन है? अच्छा। रौनक। चिंटू। रौनक है। आई। वीडियो में खेला था। सखी सहेली तो बने थी। बने खेला। टेली फ्रेंड, ऐसे करके। नरियल नहीं लाए, नरियल लातिस तो देते न कइसे तो आए। तो तुमन लाई दे दो, काकी सास, बुआ सास दोनों है। सबसे पहले तो गोतिया है ना, ओकर बाद फिर चाची, अब दोनों है। ना। ए मोर अम्मा। अउ मोर चाची अउ मौसी दोनों। खुश रही बेटा, सदा सागर रही, मस्त पसीने रही। पसीना हवा। तो मैं ना सुबह पानी गिरही के कहत रही हूँ, पूरा मौसम वैसने हो गए थे। ए दीदी सब्जी बना, खाना पीना बनाए बड़े कह दे। आलू भुंजिया बनाते हैं। वो दादुआ मेर हे का? मैं उपास में तभो ले कुछ नहीं होय के कहत हे मोर सास मन, त मैं हा अपन ननद देवर मन ले शुरुआत करत हूँ। चिंटू ओती बर हे दादी के पास, अउ मैं जाहूँ त रोए लगही, एक खेली तेकर सेती नहीं जात हूँ, फिर बाद में जाहूँ। नहीं हे का, वो कोती नहीं का? मोर बड़े ननद। एक आध ननद। हाँ, देरी पाल। क्या बात? क्या बात? छह बार। ए अंजना, पानी दे बेटा, ठंडा पानी दे। वो बना है। का बना है? दोनों, मतलब, वो गुंडी में। जेठ सास तो ऐसे नहीं मारे लइके, लेकिन हाँ, बड़े ता। बड़े ता कहाँ मारे? ये चिंटू के मम्मी है, हमला नहीं दिखत हे। हाँ। चिंटू। निकाल कहाँ थे? मोला खोजत नहीं है अभी चिंटू है। रौनक, मेरी मम्मी। मत देखा, मत देखा। कहाँ है चिंटू की मम्मी? बाबा, भागो। प्रसाद कौन खाई? दे, दे, बाटी दे, बाटी दे चिंटू, बाटी, बाटी, बाटी दे। तो चिंटू अपन चाचा के साथ खेलत हे। भले लइका मन अपन परिवार से दूर क्यों न रहे, लेकिन अपन खून अपने होथे, पहिचान डरथे लइका मन ह। अउ कुछ देर तक भले सहज नहीं रहे, लेकिन ओखर बाद फेर देख ले कतका मस्त खेलत हे, जैसे कि बहुत दिन से जानत पहिचानत हो तैसे। अउ कमरछठ के उपास ल मैं शादी के बाद से ही रहेल चालू कर दिए हूँ, पहला साल से ही। तो मोर उपास बर भी बहुत कुछ मतलब बोले जाथे। तो ऐसे नहीं है कि खाए बिना मैं नहीं रह सकूँ, ऐसे वाले बात नहीं है। जब उपास रहबे ना, तो अपने आप श्रद्धा भक्ति मतलब मन बंधा जाथे, ओती बर ध्यान नहीं जाए खाए पिए बर। मैं ह सब उपास ला रह गे हव, ऐसे कोई उपास नहीं है जेला मैं नहीं रहे हव, है ना। जेतका हमर एती बर होथे तेन सब ला। तो ए दे लाइट भी गोल हो गए। ए हरे हमर घर के सोफा। सोफा म बैठे हे इमन ह। सोफा दिखत हे। हाँ। ए लकड़ी ए, जेन अंगना म रहिस हे तेन वाले। गट्टू का पूरा, मानव का पूरा दिखेंगे। सबके संग म हम प्रसाद खाए ल बैठ गे हन, वैसे मत कहिहा कि उपास नहीं है, तब खाए ल बैठ गे कि प्रसाद ह सब ला मिलथे। खाना म मिलथे ना? अम्मा देखो, मिलथे कि नहीं बता। प्रसाद सब ला मिलथे कि नहीं कहत? मिलथे सब ला प्रसाद। सब मिल बांट के खाथे प्रसाद। हाँ, मौसी मन के साथ में मैं बैठ गई हूँ। खा सकथो ना मौसी प्रसाद? हाँ, सब झन मिल के खाथे। तो मैं ह जन्माष्टमी ला भी, मतलब जन्माष्टमी के उपास, सावन के उपास, अउ का बोलथे, एकादशी के उपास, अउ तीजा, करवा चौथ, अउ दुनों नवरात्रि, ये सब उपास ला मैं बहुत कुछ उपास रहत रहे हव। पूरा 9 दिन के दुनों नवरात्रि के रहत रहे हव। त बाबू ह बोले भी कि ज़्यादा उपास मत रहे कर बेटी, शरीर ह बाद म तकलीफ पाहय, बाल बच्चा होए के बाद म कहिके। त खैर, ओकर बारे में बाद में बात करबो, वीडियो बहुत लंबा हो जाही। त अब हमला देवा विदा आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।